राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ, एक नी दो ले आई हूँ छोटी छोटी। तो सुनियो भाई, बहुत शिक्षाप्रद कहाणी है और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। तो सुनो भाई कहाणी। एक जमींदार था और वो गुजर गया। तो भाई उसका बेटा था एक, छोटा ही था भाई, वो पढ़्या पढ़्या ही करदा। तो जमींदार का गुजरा पाछे भाई, जमींदार का परिवार गरीबी में आ गया, खाण पीण ना कुछ रहा नहीं घर में। तो जमींदार का घर आली अपने बेटे तै कहण लागी, अक बेटा, ये कुछ गहने हैं अपने धोरै, अर इन्हें बेच के ना भाई कुछ राशन पाणी लिया, आगे की आगे देखी जागी, कुछ करांगे आगे काम धंधा। तो फिर वो उन गहण्या ने लेके ना भाई अपना ताऊ की दुकान पर चल्या गया, जो सुनारपणा का काम करया करदा। तो अपना ताऊ तै कहण लाग्या जाके ना, अक ताऊ जी, ये गहने बेचने हैं मन्नै, ले लो बोल्या इन गहण्या ने, और जितनी इनकी कीमत बणे आप मन्नै कीमत दे दो। तो उसका ताऊ ने भाई वह गहने देखे, देखे गहने, तो ताऊ कहण लाग्या, अक बेटा, इन गहण्या ने भाई इब तू रहण दे, इब ना बेचे इन्नै, भाई मंदा आ रहा है, तो ये तेरे गहने सस्ते बिकेंगे। तो दो चार महीन्या पाछे देख लिए तू, के बेरा भाई तेजी आ जा, अर जब बेच दिए। तो फिर वो लड़का कहण लाग्या, अक ताऊ जी, बेच तो दूँ, लेकिन घरां तो कुछ भी कोनी, खाण पीण नै भी कुछ नहीं भाई जुगाड़ घर में, तो मजबूरी में बेचण आया हूँ। तो ताऊ कहण लाग्या कि बेटा कोई बात नहीं, अक तू न्यू कर, रोज मेरी दुकान पर आ जाया कर, थारा भाई खाण पीण का काम चाल्या रहेगा, तू आड़ै दुकान में भाई थोड़ा बहुत काम कर लिए, मैं तन्नै भाई अपने राशन पाणी के पीसे दे दिया करूँगा। तो उस छोरे का आगी समझ में, तो उल्टे वह गहने भाई घरां ले गया, बता दिया माँ तै जाके ना अक ताऊ न्यू और न्यू बोल्या। तो फिर वो अपना ताऊ धोरै भाई उस दुकान पर काम करण लाग गया। तो 2-3 महीने हो गए उसने काम करदे नै, तो उन्हें भाई सारा हिसाब किताब आ गया। सुनारपणा का जो काम होया करे, असली का नकली का, उसने भाई सारी परख होगी और निपुण हो गया जमा काम में। 2-3 महीन्या में उसने भाई जी ला के काम करया और ध्यान तै भाई सारा काम सीख्या, तो उसका सारा समझ में आ गया। तो भाई उसका ताऊ ने भी बेरा लाग गया, अक हाँ, ई बेटा ने भाई सारी परख होगी, सारा काम आ गया, सब क्याहें में यू निपुण हो गया। तो फिर उसका ताऊ कहण लाग गया, अक बेटा, वह गहने बेचण की कहवै था तू, के बात रही? अक ताऊ, जिब तू कहवैगा जिबे बेच दूंगा उन्हें तो मैं। अक ठीक सै बेटा, तू नू करिए, तड़कै ले आइए उन गहण्या ने। तो कह दिया उसने, तो चल्या गया अपना घरां। घरां आके उसने उसकी माँ तै बताया, अक मेरा ताऊ नू कह था, अक तड़कै ले आइए तू गहण्या ने, इब बेच दे। बोल्या, ठीक सै बेटा, तड़कै ले जाइए। अक माँ कित धरे हैं? अक बेटा, उड़ै धर राखे वहाँ संदूक में, संभाल ले एक बार। तो लड़का भाई उन गहण्या ने संभालण लाग गया। तो उसने देखी भाई पोटली खोल के ना, वो तो भाई हैरान हो गया गहण्या ने देख के ना। वह गहने थे जो भाई सोने के नहीं थे। जब तो उसने भाई पहचान नहीं थी, परख नहीं थी, जब तो उसने भाई सोने के लागे थे वह। तो फिर उसने भाई सारा बेरा लाग गया, असल का नकल का। अक ये तो सारे गहने पीतल के हैं, इनमें तो एक भी सोना का कोनी, अक इनका के ले जाऊंगा। तो भाई न्यू सोच के ना धक्का तो लाग गया उसका, दुख भी होया। अक सोने के होंदे तो भाई कुछ पीसा धेला घर में आ जांदा, काम चल जांदा। अगले दिन फिर चल्या गया वो अपना ताऊ की दुकान पर। ताऊ कहण लाग गया, अक बेटा, ल्याया नहीं तू गहने? अक ताऊ, के ल्याया गहने? गहने तो बोल्या वो गहने हैं बोल्या, नकली है वो तो, असली कोनी बोल्या। अक वो तो पीतल के पाए गहने, सोने के कोनी। तो जब उसका ताऊ ने भाई बताई, अक बेटा, मन्ने तो उस्से दिन देख लिए थे, अक ये तेरे गहने सोने के कोनी भाई, पीतल के हैं, मन्ने तो उस्से दिन का बेरा है। फिर बस मैं नू चाहूँ था, अक भाई मैं ज्याहें तै नाट्या था, जै मैं तन्ने जिबे बता देंदा तो तू नू सोचदा, अक ताऊ म्हारी भाई गरीबी का नाजायज फायदा ठा रहा है, अर यू धोखा कर रहा म्हारा गेल, सोने के गहण्या ने पीतल के बतावै है, तो तू नू सोचदा बेटा, तो अपने रिश्त्या में भाई दरार आ सकै थी, तू नाराज हो सकै था मेरे तै। तो मन्ने बस यू आइडिया मेरा समझ में आया कि तू मेरी दुकान में काम करे, तन्ने सारी चीज़ां का बेरा लागे, परख होवे। देख, अक बेटा देख, ईब तन्ने सारी परख हो रही है, तन्ने बेरा पट गया अक ये सोने के नी हैं, पीतल के हैं। ईब तो तन्ने मान ली भाई, आसानी तै मान ली, क्यों तन्ने बेरा है। जब तेरे समझ में नी आवर बेटा या बात, क्यों जब तन्ने बेरा ही नी था भाई, पछाण थी ही नी सोने की, चांदी की और पीतल की, तो बेटा मैं ज्याहें तै नाट्या था। के बेटा न्यू नी सोचै के ताऊ म्हारा नाजायज फायदा ठा रह्या है, अर ताऊ झूठ बोलै है, धोखा पट्टी करै है ताऊ म्हारै गेल्लै, भाई असली गहण्यां नै नकली बतावै है। तो इस करके नै बेटा मन्नै नू कह्या था के तू मेरी दुकान पै आ जाया कर, ताकि तन्नै परख होवै गहणे की, अर फेर तू अपणी आँख्यां तै देखै के ये असली हैं अक नकली हैं। जब उस छोरे कै समझ में आई और कहण लाग्या, ताऊ बिल्कुल सही कहवै है, जब जै तू नू कह देंदा नी के ये नकली हैं, मैं बिल्कुल भी नी मानूं था, क्यों मन्नै बेरा ही नी था, मैं तो नू ए सोचूं रै जुकर आप कहो हो। तो ताऊ का उसनै भाई बहुत घणा सारा धन्यवाद करया, अक ताऊ बहुत बढ़िया करया आपनै, जै आप जबे बता देंदे तो जरूर अपणे रिश्ता में भाई खटास आ सकै था। ताऊ नै देखो भाई कितणे बढ़िया तरीके तै उस बेटा तै भाई वो आईना दिखाया सच का। ना तो भाई वो ताऊ बेईमान हो जांदा, जै ताऊ जबे बता देंदा तो। बताइयो भाई, आपनै किसी लागी आ कहाणी और के सीखण नै मिल्या? तो कई बार के हो जा है के जो दिखै है वो जरूरी नहीं है के वो सही है, जो दिखै वो गलत भी हो सकै है। ताऊ नै भाई बहुत बढ़िया काम करया उस बेटा तै भाई, कितनी सुथरी ढाल, कितणे बढ़िया सलीके तै भाई वो बेटा समझा दिया और काम भी ला दिया भाई। आप भी बताया करो, आपनै के सीखण नै मिल्या तो जरूर बताइयो भाई। तो सुणो भाई एक और छोटी सी कहाणी, बहुत बढ़िया है या भी, बहुत कुछ सीखण नै मिलेगा आपनै। तो सुणो भाई, एक सेठ था, उसनै एक ऊँटणी खरीदणी थी, तो ऊँटणी खरीदण खातर चल्या गया मेले में। तो जाके ना भाई उसनै ऊँटणी खरीद ली और खरीदार नै भाई वा ऊँटणी काठी समेत दे दी, काठी भी धरी थी उसके ऊपर। तो सेठ जी नै भाई कीमत गिण दी अर अपणे घरां आ गया। घरां आ गया तो नौकर तै कहण लाग गया, अक भाई इस ऊँटणी की काठी तार दे, अर भाई इसनै दाणा चारा गेर दे, इस पै खुर्रा खर्रा फेर दे। तो आया नौकर, नौकर नै भाई वा ऊँटणी बिठाई, फेर तो वा काठी तारी नी ऊँटणी की, उस काठी के नीचे भाई एक उसनै हीरयां का भरया एक छोटा सा थैला मिल्या। तो नौकर नै सोच्या, अक सेठ जी तो ऊँटणी ऊँटणी नी, सेठ जी तो बोल्या हीरे भी लिया घणे। उसनै खोल के देख लिए। तो फेर वो गया सेठ जी धोरै, अक सेठ जी आप तो ऊँटणी ऊँटणी के, आप तो हीरे भी खरीद ल्याए। अक ना भाई, मैं तो कोनी ल्याया बोल्या हीरे। अक देखो, बोल्या मन्नै ये काठी तळै पाए हैं। तो सेठ नै देख्या भाई, घणे हीरे थे। तो सेठ समझ गया भाई, बोल्या भाई मैं तो कोनी ल्याया खरीद के नै, अर ये हीरे तो बोल्या उस ऊँटणी आळे के हैं भाई, वो किते धर के भूल गया, अर वो तो भाई टोंदा हांडदा होगा, अर ये हीरे तो भाई मन्नै उल्टे दे के आणे पड़ेंगे। तो नौकर कहण लाग गया, अक सेठ जी, अक के करोगे बोल्या उल्टे दे के नै, आगे हो गए इब तो, राख लो बोल्या, तन्नै बेरा मन्नै बेरा, और किसे नै बेरा ए कोनी। बोल्या दो चार एक मन्नै दे दियो, बाकी आप राख लो। तो कहण लाग गया, ना भाई, मैं ये हीरे सारे नू के नू भाई उसके दे के आऊँगा, मैं नी राखूँ बोल्या एक भी। तो भाई नौकर कै तो आ गया बेईमाना, सेठ भाई था ईमानदार। तो सेठ कहण लाग गया, भाई बोल्या ना राखूँ और ना राखण दूँ, वाह रे वाह बोल्या, किसे की बोल्या मेहनत की कमाई, अर भाई राखांगे तो या कदे न कदे भाई चुकाणी पड़ेगी। तो उल्टे पायां हो लिया भाई सेठ तो इन्हीं हीरां का मारया, अक भाई मैं तो दे के आऊँगा। तो चल्या गया, जाके ना मेले में भाई वो टोया व्यापारी ऊँट आळा, तो बड़ी मुश्किल तै पाया भाई उसनै। अक जी राम राम। तो भाई, अक जी राम राम, आप गए नी हो? अक भाई मैं तो जाके ना भी उल्टा आ गया। अक के बात लागी? अक ऊँटणी पसंद कोनी आई घरक्यां कै, के बात लागी? अक ना भाई, सारा काम ठीक सै। फेर बोल्या, इस ऊँटणी कै गेल्लै, बोल्या, तेरी अमानत चली गई थी। अक ओहो सेठ जी, मैं तो ये टोंदा हांडण लाग रह्या हूँ, मन्नै के बेरा था भाई ये तेरै गेल्लै चले गए। मन्नै तो नू सोच्या अक तू औरे किते धर के भूल गया, अर भूल गया उस काठी तळै। अक ना तो मैं भी चल्या जांदा आड़ै तै, आड़ै मैं कड़ै पाऊँ था मेले में, मैं भी घरां चल्या जांदा, ऊँटणी मेरी बिके गई थी। अक मैं तो ये हीरे टोंदा हांडूँ मेले में। तो भाई जब उसनै भाई दे दिए जाके ना उसतै, तो कहण लाग गया भाई व्यापारी, अक सेठ जी, आप तो बहुत ईमानदार आदमी हो भाई, आप वर्गा आदमी नहीं देख्या। मेरा कड़ै शक था भाई, आपकै गेल्लै चले गए मेरे हीरे, अर फेर भी आप घर तै उल्टे आ गए देण। कुछ हीरे तो आप राख लो इनाम के तौर पै, मैं खुश होके ना आपनै देऊँ हूँ। तो सेठ जी कहण लाग गया, अक भाई मन्नै दो हीरे राख लिए। अक अच्छा सेठ जी। तो फेर उसनै भाई व्यापारी नै गिणे वही हीरे, उसनै तो बेरा था कितणे हीरे हैं। तो कहण लाग गया, सेठ जी, आपने तो कोनी राखे हीरे, आप कहो हो मन्ने दो हीरे राख लिए। अक मेरे तो हीरे जितने थे, इतने हैं मेरे तो हीरे। तो कहण लाग गया सेठ जी, मन्ने भाई अपने दो हीरे राख लिए, एक तो मेरा आत्मसम्मान अर एक मेरी ईमानदारी। भाई, ये दो हीरे मेरे धोरै इसे हैं जिनका कोई मोल नहीं है। तो भई या बात सुन के ना, तो उसने बहुत तारीफ करी भाई व्यापारी ने सेठ जी की, बहुत घणा सारा धन्यवाद करया के सेठ जी, आप जिसे ईमानदार लोग हैं इस धरती पे, ईमानदारी, विश्वास अर कर्म धर्म के भाई बल पे यू ब्रह्मांड टिक रह्या है, ना तो इब लग कदे की परले हो जांदी। तो बहुत घणी तारीफ करी भाई उसने सेठ जी की। और फिर भाई वो अपने घरां चल्या गया, सेठ जी अपने घरां आ गया। तो बताइयो आपने के सीखण ने मिल्या इस कहाणी तै और किसी लागी भाई, बताइयो आपने के सीखण ने मिल्या। तो मन्ने तो भाई यो ही मिल्या सीखण ने, के सही कह्या भाई सेठ जी ने, उन हीरयां का आगे भाई म्हारा आत्मसम्मान और म्हारी ईमानदारी का कोई मोल नहीं। अगर वो राख लेंदा तो उसका भाई चाहे किसे ने भी नहीं बेरा हुंदा, फिर भी उसने खुद ने बेरा था कि मेरा आत्मसम्मान गिर गया, मन्ने ये हीरे राख लिए, मेरी ईमानदारी खत्म होगी, मन्ने ये हीरे राख लिए। तो चाहे किसे ने भी ना बेरा हो भाई, भगवान भी जाणे और खुद भी जाणे है। तो उसने भाई अपना आत्मसम्मान भी बचाया, अपनी ईमानदारी भी बचाई, जो कि भाई अनमोल थी। उन हीरयां का के मोल था उसका आगे, ईमानदारी का आगे और आत्मसम्मान का आगे। तो मन्ने तो भाई यू ए सीखण ने मिल्या। आपने बताइयो भाई, आपने के मिल्या सीखण ने? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।